संगवारी हो, राम राम, जय जुहार। आकाशवाणी रायगढ़ के चौपाल कार्यक्रम म आप सबो के स्वागत हे। संगी हो, खेती किसानी के संग म किसान मन ला, हमर संगी संगवारी मन ला भी जागरूक होना जरूरी हे। अउ आज के स्थिति म कई प्रकार के चिकित्सा पद्धति आ गिस ना, लेकिन बहुता संगी संगवारी मन योग के माध्यम ले स्वस्थ होवत हे, मस्त होवत हे। आज विश्व योग दिवस हावे, अउ योग काबर जरूरी हावे, योग के का फायदा हावे, एकर बारे म जानकारी लेहे बर हमन आमंत्रित करे हन हमर बीच म श्रवण केजरीवाल जी ला। श्रवण केजरीवाल जी, आप मन के हमर कार्यक्रम म स्वागत हे। राम राम, जय जोहार। संगवारी हो, जय जोहार। मैं श्रवण केजरीवाल, रायगढ़ के रहवइया हंव। मैं विगत 10 से 15 वर्ष ले योग से जुड़े हुए हंव और मैं हर गांव में, मोहल्ला में, शहर में योग ला सिखाथंव, योग के बारे में जानकारी देथंव। योग हर आज के जीवन में अत्यंत महत्वपूर्ण हे, काबर कि प्रदूषित वातावरण में जो जीवन जियत हन हमन, अभी जो प्रदूषण चलत हे, ओमे हमन ला स्वस्थ रहे बर प्रतिदिन 1 घंटा योग अत्यंत आवश्यक हे। अच्छा, तो केजरीवाल जी, ये बताहा कि योग ला लेके पहली अतका ज्यादा जागरूकता नहीं रहिस हे, लेकिन अभी हमन देखत हन कि योग हर हर घर म एक अनिवार्य हिस्सा के रूप म शामिल हो गिस हे। दाई ददा करत हे, लइका भी करत हे, जवान भी करत हे, किसान भी करत हे। कारण का हवे? पहले पब्लिक अतना जागरूक नहीं रहिस हे और उतना बीमारी भी नहीं रहिस हे। अच्छा। और उतना तकलीफ भी नहीं रहिस हे। अभी के वातावरण अतना दूषित हो गए हे, कल कारखाना, फैक्ट्री आए ले और अतकी हमर के गाड़ी घोड़ा चलत हे, परिवहन चलत हे, तेकर वजह से प्रदूषण हर बाढ़े हे। प्रदूषण बढ़े के वजह से अभी देखे हे तुमन, आप मन देखे होइए, बीच में कोरोना आए रहिस हे। हाँ, हाँ। तो कोरोना काल में अतकी बीमार पड़िन आदमी मन, तो ओमे जो योग करिन, जो परमानेंट योग करथे, हाँ, हाँ। प्राणायाम करथे, हाँ। ओ मन बीमार नहीं पड़िन। जैसने कि मैं और मोर परिवार के एको आदमी ला, एको मनसे मन ला, भाई बहनी मन ला, कोई ला कोरोना नहीं होइस। काबर कि हमन 1 घंटा नित प्रतिदिन प्राणायाम और योगा करथन। जो आदमी प्राणायाम करथे, ओकर फेफड़ा हर स्वस्थ रथे। अच्छा। काबर कि भस्त्रिका प्राणायाम, अनुलोम विलोम प्राणायाम और कपालभाति प्राणायाम, ये तीन ठी प्राणायाम ला जो रेगुलर करथे, ओकर फेफड़ा, ओकर किडनी, ओकर हार्ट हर कभी खराब नहीं होय। अच्छा। अतकी बहुमूल्य पार्ट शरीर के अंदर के हे, ओमन ला स्वस्थ करे बर कोई भी दवाई काम नहीं आए। ये हर प्राणायाम हर ओकर बर सबले बढ़िया दवाई हे और कोई भी व्यायाम ओकर बर काम नहीं आए। लेकिन जी। जैसे आप मन के हाथ में दर्द हे, पैर में दर्द हे, सिर में दर्द हे और कुछ हिस्सा में दर्द हे, कमर में दर्द हे, तो अच्छा। ओमे योग काम आथे। अच्छा। ओमे हमन योगासन करथन, सूक्ष्म व्यायाम करथन, ताकि हमर के पैर के रोग ठीक होए, हमर के हाथ के दर्द ठीक होए, हमर के कमर के दर्द ठीक होए। जी। आजकल एकर अतकी प्रचार प्रसार बढ़ गे हे कि घर घर में, गली गली में योग चलत हे। अच्छा। बिना पैसा के दवाई हे और अतकी बढ़िया चीज हे कि अगर 1 घंटा हमन 5 से लेके 7 सवेरे के बीच में कोई भी 1 घंटा अगर हमन अपन शरीर ला देत हन, तो ओकर ले अच्छा कोई बात नहीं। आदमी एकदम स्वस्थ होत हे। जो आदमी आजकल बीमार पड़े ले अतकी लंबा चौड़ा मेडिकल में खर्चा हे, जी। अतकी दवाई माटी, अतकी दुनिया भर के टेस्ट लिखथे, हाँ, हाँ। वो टेस्ट में करवाए में आदमी के जम्मो पैसा हर भाग जात। सिरा जथे। लेकिन अगर वो व्यक्ति हर योग करत हे, हाँ, हाँ। ओकर घर में योग के वातावरण बन गए हे, तो जतकी आदमी जिस कंडीशन में बीमारी पड़त हे आदमी मन के, ओकर परसेंटेज हर 60%, 70% कम हो जात हे। जी। तेकर ओमन के शरीर तो बढ़िया होत हे, हाँ, हाँ। ओमन के स्वास्थ्य तो एक नंबर बढ़िया मजबूत बनत हे, जी। लेकिन शरीर स्वस्थ होए के अलावा ओमन के मानसिक शांति आत हे। मानसिक शांति आए के कारण चाहे वो किसान हो, चाहे वो विद्यार्थी रहे, चाहे वो सरकारी जॉब में हे, चाहे वो व्यापारी रहे, जी। जब ओकर मानसिक शांति आही, तो ओकर डिसीजन और जो निर्णय लिही, वो एकदम परफेक्ट रही। जी, जी। और ओकर निर्णय ओकर जीवन में सफलता के कदम चूमही। जी, काबर? जी। मन बढ़िया हे, मस्तिष्क बढ़िया हे, सोचे समझे के शक्ति बाढ़ गए हे, तो ओकर जो फैसला हे, जो डिसीजन हे अपन जीवन में लेहे बर, तो ओहर बहुत कारगर सिद्ध होथे। जी, केजरीवाल जी, मन अउ तन जब स्वस्थ रहिथे तो काम भी मस्त होथे, ऐसे कहिथे। लेकिन वैश्विक स्तर म भारत के देन हावे लोगन मन ल जागरूक करे बर विश्व योग दिवस के रूप म 21 जून के दिन ल मनाए जाथे। विश्व योग दिवस हर हमर यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी हर 2015 में चालू करे रहिस हे। जी। ए दारी हमन के 10वां अंतर्राष्ट्रीय योग दिवस हे। हाँ, हाँ। हर क्षेत्र में, केवल एमे नहीं, खेल कूद में भी अपन आ जावा, चाहे पहलवानी में, चाहे तीरंदाजी में, सब में महिला मन ला आगे करत हे। जी। हमर प्रधानमंत्री के सोच हे कि महिला मन ला आत्मनिर्भर बनाना, जी। महिला मन ला स्वस्थ बनाना। जी। आज महिला मन स्वस्थ रही, आत्मनिर्भर रही, तो तो ओ मन योग करही, तो ओहू मन और आगे जा करके पुरुष ले भी ऊपर स्तर उठ के और बढ़िया बूता ला करही। जी, एक चीज ये भी देखे बर मिलथे केजरीवाल जी कि सामान्य जो औरत रहिथे, महिला मन रहिथे, सामान्य युवा अवस्था म अलग, गर्भावस्था के बाद लइका होथे, ओकर बाद ओमन के शारीरिक, कहना चाहिए, एक बनावट जो है बिखरत जाथे। तो एक सशक्त माध्यम हो सकत हे योग के माध्यम से कि अपन के शरीर ला लंबा समय तक अपन आप ला स्वस्थ रख सकत हे, मस्त रख सकत हे। जैसे कि आप मन बतावा कि अपन के उम्र 60 से ऊपर हो गए हे, लेकिन आप मन ला देख के लागत हे कि ऐसे नहीं हावे 60 से ऊपर करके। तो एक प्रकार से हमर महिला मन घर म भी योग ला कर सकत हे, अउ महिला मन करही तो लइका मन भी करही, सीखही। का हे, देखा संगवारी मन, महिला मन में दू तीन कैटेगरी हे। एक तो पढ़े वाला छात्र मन हे, छात्रा मन, जी। जो महिला हे कॉलेज में पढ़थे, हाँ, हाँ। ओमन योग करथे तो ओमन के शरीर में मजबूती आथे, जी। ओमन के मानसिक विकास होथे, ओमन के पढ़ाई लिखाई और बहुत बढ़िया ढंग ले होथे। जी, जी। काबर कि योग करे ले, प्राणायाम करे ले ओमन के याददाश्त हर बढ़थे। अच्छा। दूसरा हमर के महिला हे, कामकाजी महिला हे, जो ऑफिस जाथे और बूता करथे, नौकरी करथे, हाँ, वो हाँ। महिला बर अति आवश्यक हे योग, काबर कि ओमन के दिमाग हर शांत रथे। जी। जब ओमन योग प्राणायाम करही, ओमन के दिमाग शांत रही, तो ऑफिस में बढ़िया काम करही। हाँ, अपन हाँ। साहब के अंडर में, अपन जो भी अधिकारी के अंडर में हाँ, हाँ। बढ़िया ले ओमन में रिजल्ट पेश करही। जी, जी। तीसरा स्तर हे कामकाजी महिला, जी। जो घरेलू महिला मन। जी, जी। सबसे समस्या एहू मन के रथे, काबर कि एमन घर में रथे, खाना बनाथे, खिलाथे, पिलाथे, घर के बूता करथे। हाँ, हाँ। और एमन ला स्वस्थ रहना बहुत जरूरी हे, काबर कि एमन स्वस्थ नहीं रही तो हमर घर नहीं चले। तो एमन ला स्वस्थ रखे बर असने हे, जैसे अब भैया जी बताइन कि महिला मान लो प्रेग्नेंट होत हे, हाँ। या वो असने हे, वो प्रसव काल की स्थिति में, हाँ, हाँ। ओमे भी नियम हे कि स्टार्टिंग में कुछ प्राणायाम ला करे जाथे, कुछ योग आसन जो छोटे-छोटे सूक्ष्म व्यायाम जो ला कथे हमन, ओला करना चाहिए। ओला करे ले ओकर पैर में सूजन नहीं आए। जी। सबसे बड़े बात ये है कि अगर वो हल्का हल्का प्राणायाम, अनुलोम विलोम, विशेष करके अनुलोम विलोम अगर वो करही, अगर भ्रामरी प्राणायाम करही, अगर उज्जित प्राणायाम करही और सूक्ष्म व्यायाम करही, हल्का फुल्का रेंगही चलही, तो सबसे बड़ा जो आजकल के दिक्कत है प्रसव में, वो हर ऑपरेशन है। ये हर अगर योग करत हे वो महिला हर घर में प्राणायाम करत हे, अगर ओला करते रही ओहर, तो निश्चित रूप से ओकर डिलीवरी हर नॉर्मल होही। जी केजरीवाल जी, एक चीज ये भी है कि हमला योग, व्यायाम, प्राणायाम जो भी हावे, येला हमला एक विशेष जानकार के दिशा निर्देशन म करना चाहिए, ऐसन विषय विशेषज्ञ मन भी कहते। अउ योग के बेरा भी कुछ सावधानी अपनाना चाहिए, ऐसे कहा जाथे। तो ऐसे का चीज है जेला हमन सामान्य नागरिक मन या आम जनता जेला ध्यान रखना ओमन ला जरूरी हावे, एकर बारे में थोरकुन बतावा। योग ला पूरा नियम विधि विधान ले करना चाहिए। काबर कि योग ला अगर अपन नियम ले नहीं करबो, तो और परेशानी रथे। अच्छा। हमन ला कोई फायदा नहीं होय। आदमी कथे, "मैं तो अनुलोम विलोम करत हँव, लेकिन मोला तो कछु फायदा नहीं होथे।" जी। तो ओला ओकरे बर फायदा नहीं होथे, काबर कि नियम ले नहीं करत हे। जी। एकर आठ तरीका है, यम, नियम, आसन, अच्छा। प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधि। जी। आठ प्रकार के हमन योग करथन। तो योग जब भी आप मन करा, तो आप मन कोई भी जानकार आदमी ले थोड़ा से ज्ञान ले लेवा, ओकर ले थोड़ा शिक्षा ले लेवा, या जो भी योग कक्षा आप मन के घर द्वार के आसपास में, आपके गांव में, आपके कस्बा में, आपके शहर में होत हे, वहां जाके 2-4 दिन, 6 दिन समझ लेवा, ओकर बाद ओला करिहा तो ज्यादा लाभकारी होही। अउ परिणाम एकदम जल्दी नहीं मिले, थोरकुन एकर बर अगोरा करना पड़थे। ये का है, एलोपैथिक दवाई नहीं होइस, ये आयुर्वेदिक दवाई होइस। जी। दरअसल एलोपैथी में अपन टेबलेट खाएन, हाँ। आज खाएन बुखार के, काल छोड़ दिस। जी। लेकिन और काल छोड़ दिस, तहाँ टेबलेट बंद करता, फिर धर देथे। जी। और पूरा ठीक नहीं होए। और ओकर साइड इफेक्ट हमर शरीर में बहुत होथे। जी। मगर योग प्राणायाम के अतकी कारगर इलाज है कि एला आप मन अगर लगातार अपन जीवन में उतार लिहा, तो आप मन बीमार नहीं पड़ा। अब बीमार भी नहीं पड़ा, और जब आप मन ठीक होइहा, तो बहुत बढ़िया ले ठीक होइहा, दोबारा बीमार नहीं पड़ा, ये बात के गारंटी है। योग नियम ला पूरे नियम कानून से, विधि विधान ले करना चाहिए। जी श्रवण केजरीवाल जी, आप मन योग दिवस के बारे में विशेष जानकारी परोसे बर आकाशवाणी रायगढ़ के स्टूडियो ला आवा, एकर बर हमर डहार ले आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। राम राम, जय जोहार। जय जोहार।